राम राम, जय माता जी। आप सब कैसे हैं? मैं आशा करती हूँ आप सब स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। मैं भी अच्छी हूँ। मैं एक बहुत दुखदाई गीत सुनाने जा रही हूँ जो कुंभ मेला में घटना घटा उसके ऊपर कितने लोग का शरीर शांत हो गया। तो ये गीत आप लोग पूरा सुनना, और जो जिसका शरीर शांत हो गया है उनको आत्मा के शांति मिले, ऐसा आप लोग भगवान से प्रार्थना करना। तो चलिए प्यारा सा गीत सुनिए। चली गईले अल्हड़ा परनवा हो, चली गईले अल्हड़ा परनवा हो, कुंभ के नहनवा गईल रहले। चली गईले अल्हड़ा परनवा हो, कुंभ नहनवा गईल रहले। आस लगौले रहले करब स्नान हो, आस लगौले रहले करब स्नान हो, कुंभ के नहानावा में गईल रहले सब हो, कुंभ के नहानावा में गईल रहले सब हो। केहू के पिता मरले केहू के माई, केहू के पिता मरले केहू के माई, केहू के बहिनी मरली केहू के भाई, केहू के बहिनी मरली केहू के भाई। तड़पी के चली गईल परनवा हो, तड़पी के चली गईल परनवा हो, चली गईल कुंभ स्नानवा। तड़पी के चली गईल जनवा हो, कुंभ के नहनवा गईल रहले। तड़पी के चली गईल जनवा हो, कुंभ के नहनवा गईल रहले। संगम में भइल बाटे बड़ा भगदर हो, संगम में भइल बाटे बड़ा भगदर हो। कौने विपतिया गईल लोगवा पर हो, कौने विपतिया गईल लोगवा पर हो। सुनीता के टूटी गईल बड़े अरमान हो, सुनीता के टूटी गईले बड़ा अरमान हो। कुंभ के नहनवा गईल रहले, कुंभ के नहनवा गईल रहले। चली गईले अल्हड़ परनवा हो, चली गईले अल्हड़ परनवा हो, कुंभ नहाए गईल रहले। चली गईले अल्हड़ परनवा हो, कुंभ नहाए गईल रहले। तो ये गीत आप सबको कैसा लगा प्लीज़ कमेंट में ज़रूर बताना। और जो शरीर जिसका शांत हो गया है उनको आत्मा के शांति के लिए भगवान से आप लोग प्रार्थना जरूर करना। और मैं मिलती हूँ एक दूसरे वीडियो में नए गीत के साथ। तब तक के लिए नमस्कार।